सरपंच, सुना तो। का होगे बेटी, बता। मोर डउका भड़वा पी पी के ना तंग करके रख दिस, मैं तलाक दहा नहीं रहूं कहत। दाऊ, कैसे बनात हस, इसने पीबे? लगा दे सरपंच, उसने थोड़ी ना हो। 12 बजे दुगला दिन ना दुगला, संझा दुगला, तीत तो पियत हूँ बस। तोर अंग तो गलती नहीं कुछ लागत हे। बड़ा हरामी हो। बात ए जगह खतम नहीं होते सरपंच, ये भड़वा चौक तक ला बेच देते। चौक बेच के पियत हस। उसने ना है सरपंच, 20 रुपए धर रहे, तो एक गिलास में खंगा दे ना, तो 1 किलो चाउर भर बेचे रहे। ना सरपंच, मैं नहीं रहे का जगह, इसने बनाही चाउर ला बेच बेच के पीही, मनीष से तलाक दे। से दाऊ, तोर कैसे राय है? मोर कहे के मतलब ये गा, जड़कल्ला भल भागन दे, तब चल दे। का कहा? मोर कहे के मतलब ये कि ठंडी दिन ला भागन दे, ताकि तो तय का चला दे, मैं चला देता। तोर नीच रहे के मन है तो चल देवो। का जहाँ भरवा, ठंडी दिन में चला दे। जावा, जावा।